क्यारी क्यारी छ। हा। छोरी देरू केन केन। ऊंची गाळी शिकसेन। अबे बरं तो आप केरोच। हा। साटा कटे जाओ, गिटी फोडो, डांबरे पर काम करो। हा। खूब पिसा जमा करो। हा। 10-10 लाख हुंडा दे दो। दे दो। अन 15 दिनेम छोरीन घर जान फारकत करना। करना। म्हणजे याडी बाप येला कर करन पिसा जमा करनू। हा। आचे घर दे देणू। हा। तो छोरी होटो धाशाणू। हा। छोरी केन देणू याडी की। हा। आणि काई कियो? काई? मार एकलीच भेन कजो बुरकपल्लीम दे मेले सूर्यम तांडा करतानी। हा। मन डोकरी शिकाई करतानी केरो छू। हा। बेटा, हा। छोरी केन देणू तोन के दुच कला। केन, केन? आणि कियो? हा। छोरी केन देणू कला। हा। ना मरेन को या। हा। छोरी केन देणू म कूचू मको। हा। मको छोरी मको। हा। लांबो पुरो दे कूचू मको। हा। अरे भेनोई, हा। लांबो पुरो दे कूचू, ओन दे दूचू मको। हा। जना ऊ याडी केरीच। हा। काई केरीच? हा। ए, बेना बेटी माता दीदो। लांबेन बेटी मत दो कलागो। हा। आणि दुसऱ्या टुकीम कियो? काय? ए, या। तो खूब रे वेजाया। लांबो तो कुबडो वेजाय। हा। डोकऱ्यानु बताई। हा। छोरी देरू केना केना। छोरी देरू केना केना। मार तांडेरी माई। हा। अबे पोचू, साटा काटेन जाव, ये काटेन जाव। हा। बाप कजो लोकुगर बाई भरो। हा। 10 लाख रुपया हुंडा दिनो। दिनो। आणि दिनो केन, इंजिनियर। हा। दिनो केन? इंजिनियर। इंजिनियर। हा। वो इंजिनियर काई कर? काई? सार दन ड्यूटी पर जाव। जाव। आणि सांजवळा कजो हायवे रोड पर ढाबा रच नी ढाबा। हा। वो ढाबा माई पिलेन आव। आव। सार दन ड्यूटी पर र। हा। सार दन ड्यूटी पर र। हा। आणि सांजवळा छुट्टी वेगी। वेगी। ढाबा माई पिलेन आव। आव। एवढी घर छोरी, पातळी सडके चपाती। हा। फीक दाळ। हा। वेंगणेर भाजी। हा। बाजूती कांदार खोडी। हा। अतरा नरमो गार स्वयंपाक कर मेली। हा। आणि वाट देखरी। हा। 10 लाख रुपया दे मेलो हुंडा माटी। हा। का? हा। मार छोरी, हा। आचे घर सुखेती रेणू करतानी दिनो नी। हा। पण गत कस वेजारीच केदू तमेन, डोकरी की करतानी केरो। हा। माटी इंजिनियर कजो आवा। आवा। आणि बाई मे क्या हम घर वाट देख। हा। मार माटी कनासी आव। कनासी। मार इंजिनियर कनासी आव। कनासी। म ओन दिकोळ घाल दू। हा। म ई दिकोळ खालू। खालू। हारू वाट देख। देख। पण ई झाडिया। हा। 10 लाख हुंडा लेवाळो। हा। रातेर 12न। हा। रातेर 1न। 1न। आव तो आव। हा। सुधा आव काई? हा, हा। सुधा आवच काई? आय नी, आय नी। सारी रोड। हा। नायक। मार खिसेम। कारभारी। मार खिसेम। कवडा खिसे रे ते असे। घणे मोठे खिसो रजो। जना ऊ डोकरी केरी। हा। आणि बाई मे क्या वाट देखो। हा। खाल हे खाल। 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 मार बाप। हा। तार घर का दिनोच मन। हा। सुखेती रेणू। हा। खाल, खाल। खाल। खाल, खाल। खाल। खावनी। हा। काई करेची पच? उदे। खाल, खाल। हा। खावनी। हा। काई करेची पच? हा। अब हांगूची। हा। बेटा भार खाऊ, ढाबाम खाऊ चुके, घरे मार हांगूची। घरेर बाथरूम भरू ग। बस हम वो इंजिनियर छोरी देदा। हा। साटा काटेन बापेन वाट लगावा। हा। हुंडा गोळा करन वो छोरी देदा। देदा। छोरी वन दे चाही डोकरी की। केना? लांबेन बेटी मत दीजो के लागो। हा। लांबो कुबड़ो वेजाय, कुबड़ो। वेजाय। जना मरेन को या। हा। लांबेन मत केरीची मको। हा। खुटा सरीको भेवे दे को ठेवणे असो। हा। आणि वोन दे दुसमु। हा। जना डोकरी केरीच। हा। ए, या। ए ना रे ना बेटी माता दीजो। ठेंगणेर बी बेटी मत के लागो। हा। तो काई वेजाय मको? हा। ए, या। ए ना रे तो पूरे मावेरा वाए। छोरी देरू केना केना। छोरी देरू केना केना। लगा, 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 लगा। लांबो तार भेड़ो इदे किस के लागो। हा। ऊ लांबो, हा। कुबड़ो वेजाय। का? हा। का क्यों? वो हमार संस्कृती। हा। डोकरी पड़द्याडम बोली। बोले। आज भी तम देखो, ई बापू चले कोनी। हा। काई हरकत छे। हा। मरना तो सभी को है, हाँ। लेकिन मरने का सीखो, सीखो। बापू मरेर सीखगो। हा। माणूस मरावे पण कीर्ती रूपे उरावे। उरावे। हा। पण ई बापू, हा, जना जीवतोच रे और काळेरे माई डोकरी केन चलेगी ढावले माईती। काय? आणि काय कियू? काय? ए या। आजू कवी। वा वा। बाजू कवी। शाबाश। आज वा। बापू। शाबाश। ऊ डोकरी ज्ञान दिनी महाराज। हा। आजू खवे, बाजू खवे। आज 13 दन वेगे, हा। ए राठोड परिवारेर आंगळे माई वीज खवगी। खवगी, खवगी। आज, हा, राठोडेर पर दुःख। हा। जाधव पर दुःख आवाळो। हा। चव्हाणे पर दुःख आवाळो। आवाळो। पवारे पर दुःख आवाळो। आवाळो। आडेर पर दुःख आवाळो। हा। आणि दुःख जको केनी चुकेवा छेई। छेनी, छेनी। ये भजन्या तो आबा केरेच। हा। अब याडी की, हा, ठेंगणेन बेटी मत के लागो। हा। ठेंगणो तो के लागो, पुरे मेरा जाय। हा। जना मरेन को या। हा। अतरा गोरो दी भेनोई देखूचू मको। हा। हानु देखले ताणी लोक मको, हानु मन देखले ताणी नजर लाग जाय, सब भेनोई देखूचू। हा। जना डोकरी केरीच बेटा। हा। ए या। गोरेन बेटी मत दिनो। ए या। गोरेन ढाकणे रोडा। छोरी देरू के, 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 काळे जिगबे ना। छोरी देरू के, के, लगा, लगा। काळे जिगबे ना रे। गोरेन बी बेटी मत के लागो। हा बा। गोरेन डाकणेरो डर रही है। हा। एवढी लांबेन बी मत के लागी। हा। ठेंगणेन बी मत के लागी। मत के लागी। गोरेन बी मत के लागी। मत के लागी। जना म डोकरीन डायरेक्ट को। को। शेवटी मको आब। हा। जसो मको रात पडच, रात पडच, हा। रात मा जरी मार भेनोई मको हुबरो। हा। दिखाई न चाहे मको। हा। वत्रा काळो भूर देखूचू मको, कोल्याती पर काळो भूर देखूचू मको। हा। आणि वोन दे दूचू मको। दे दूचू। म्हणजे गोरेन मत केरीची नी मको। हा। काळो भूर असो देखूचू मको। हा। आ केनी दिखाणू तो मको वसो भेनोई देखूचू। हा। जना डोकरी केरीच बेटा। हा। वोन बी मत देस के लागो। के ना? अन केरीचू। हा। ए या। बाळेन बेटी मत दीजो ए। ए या। बाळे तो कल कल गाय। पछ काळेन बी बेटी मत के लागो। हाव। काळो तो कल कल गाय। म माथे पर हात देन बेसगो। हा। अन डोकरीन विचारो। हा। अब मको मार भेनेन घरे मा आचार करन कडू खाई मको। हा। जना डोकरी केरीच बेटा। हा। छोरी केन देणू आब कुचुक ला। हा। तो लांबेन दमत करन की के लागो। हा। का की के लागो सांभळ। हा। लांबो तो कुबडो बजाय म्हणजे। हा। तार भेनोई के लागो। हा। लांबी चोडी वाते करिये के लागो। हा। लांबी चोडी वाते करिये के लागो। लबाड सबाड बोलिये के लागो। अन तार भेने माई वेला पडिये के लागो। पडिये। कोण बेट तो तार भेन मत। हा। पण ठेंगणेन के लागो। हा। ठेंगणेन काय वेगो मग? हा। जो ठेंगणो मनेरो के नानक्यासो मनेरो। हा। कंजूस मनेरो के लागो। हा। कंजूस मनेरो तार भेनोई रिये के लागो। हा। तार भेने माई वेला पडिये के लागो। हा। तार भेने माई, हा, वेला पडिये 8 दने 15 दने के लागो मायरे दासू करिये के लागो। हा। वोन बी मत। हा। गोरो। हा। गोरे तो वात मत काढ के लागो। हा। तीन टाइम के लागो मातो बाय के लागो। हा। तीन time fair and lovely powder, गंध लगाय के लागो, नवे नवे कपडा तीन टाइम पेरिये के लागो। हा। अन तार भेन फाटली साडी पेरन रखडिये, तार भेने वेला पडिये के लागो। हा। म को काळो। हा। काळो केलागो। हा। तार केलागो, घरती केलागो, तार भेने सासरेम जाय केलागो। हा। कोई मनक्या केलागो, तार भेनेती वाते करिये। हा। अन तार भेनोई केलागो, कलंक लगाय केलागो। हा। किती वाते कररी छी। हा। वोर ऊपर केलागो, संशय नाकिये केलागो। हा। दोष नाकिये केलागो। हा। हनु करतानी डोकरी समजाई। हा। जना मरेन को, हा। अब मार भेनेन रकाडू छू। हा। जना डोकरी रेन केरी, बेटा, अब सांभळ। हा। काळो रे दा। हा। लांबो रे दा। हा। गोरो रे दा। हा। ठेंगणो रे दा। हा। चाहे आंखीती गुडो रे दा, चाहे हातेती धुंडो रे दा, चाहे पगेती लंगडो रे दा। रे दा। कलेक्टर रे दा, चाहे वकील रे दा, चाहे इंजीनियर रे दा केला। हा। छोरी दे दा, हा। मग तुझे द केला। The, the. अन डोकरी काई कियू? हा। ए, या। विचारवंतेन बेटी दे जाए। छोरा कसोई रे दा केलागो। हा। जो भले भले विचार करतो बी है। हा बा। जो पगे पगे विचार करतो बी है। हा बा। जो पग कारण पग मेलतो बी है। हा। ओन बेटी दे दे, ओन भेन दे दे, केलागो। हा बा। वो भेनेरे माई वेलाज कोनी पड़ी, वेलाज कोनी पड़ी। छेनी वात पुराण, दे दे मा। ओ यारे दी दे मा। जय हो। ज्ञान वारी रे। वा, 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 वा। दी दे मा। छेनी वात पुराण वो वेदेमा। हा। ज्ञान भरो तमारी याडी कीधे। वा, वा। आज भी तम देखो, हा। नवीन नवीन सासू को जो बोडीन वळा लियाय तो, हा। बोडीन वळा लियाय तो, हा। सासू काई करिये, हा। मार बोडीन देखी जाय करतानी, हा। आजूबाजू शेजारी बळारिये, हा। चटाई नाक दिये, नाक दिये। अन बोडीन के दे। हा। बेटा, हा। मार का जो तार मासी आईच, तार फुफी आईच, तार काकी आईच, तार दादी आईच, हा। तार सासू आईच, हा। अन तू चहा सिलेंडर पर नाक द। हा। जना वो बोडी की। हा। ए बा, हा। ए फुफी, हा। साकरिया केम छ, जना वो सासुरेन बोडीन के। हा। ए बेटा, हा। तू साकरिया होम। होम। ई पत्ती। हा, होम। होम। हनु ओम शब्द जर लिकळो विय, हा। तो तमारे कनती, तमारे कनती। काम करा तू। जय हो। काम कर तू बोलच ओम ओम। वा, वा। आणि काम बी वेजाव, हा। भज देवेरो नाम। वा। एके हाते माई काम, हा। आणि एके मुखेरे माई, हा। नाम। हे दी काम जो करली ते बी, हा। सार करन जर परमार्थ करली देनी, हा। ओरा ओरा मनक्याच छे। छे, छे। आज बी तमार हमार आखीर देखता। हा। दीक्षा गुरु प्रेम सिंग बापू। हा। संसार करन, हा। परमार्थ कीधो। कीधो। आणि आज जगेरे माई नाम छ। छ, छ। आज जगेरे माई नाम छ। तरी आपणे संसार करन परमार्थ वेरो कोनती। हा। परमार्थ साम वळे करता महाराज। हा। संगत आछे की करो, हा। बढ़त बढ़त बढ़ जाए। वा, वा। आणि संगत बुरे की करो, घटत घटत घट जाए। घटत घटत घट जाए। हेर आपण इच्छा छ। छ, छ। हेर आपण खूप इच्छा छ ना। हा। पण हमेन, हा। ही आशा, ही आशा असत। हा। आणि एका जागे संत कच, हा। आशा याची माय, हा। लोभा असे बाप, वा। आणि मारण्यात पाप होत नाही। वा। हेर तम याडी जावा केरी छो बक्कम। हा। तम पोरान जावा केरी, हा। तम उमरीन जावा केरी, हा। बक्कम जावा केरी छे ते। हा। पण ऊ पतिया कत मानरो तमारो माईरो। हा। पतिया, हा। ऊ जर एक वेळा मानगो नी, हा। ऊ जर मानगो नी, हा। ये जीवने साज चढ जाव, साज। चढ जाव। मुंडे पुरता कोनी केरो। हा। अब देव माऊली बेटोच। आतेरोच माऊली तू। हा। आतेरोच। ऊ मना लीधो। हा। करतानी वो डिले पर साज। वा, वा। वो डिले पर साज। साज। हा। आणि एक वेळा जर मना लीधे, हा। पण क्या डिले साज चढ जाव, साज। चढ जाव। करतानी तो डोकरी किती रे माहिती? काय? पोरान जाऊ केला निकाली घराती रे. कती। पतिया मारो जाय देनी कती। हा। सापडन सदरन निकळी घरेती। हा। पतिया मारो जाय देनी कती। कती। का? हा। आपणे घरे माई मत छेचा। हाव। तांडे पत छेचा। छेचा। आणि खेतेर माई खत छेचा। खत छेचा। ये जर चीजेन रिदी, हा, तो घरे माई सुख रे। अरे रे। घरे माई, हा। सुख रेनी का? हा। आपण घरे माई मत। हाव। घरे माई मत। मत। तांडेर माई पत। पत। आणि खेतेर माई खत। खत। अतरा जर वेगो नी, हा। हा, हानु दुधेन्या उपडेन लाग जावच घर। हाव। हमार हानु छे। छे रे, छे। अबे इलेक्शन आपणे सामू होयोच। हा। हमार साम तो ठीक वेगो। हा। आपण किनवट एरिया माई, आपण, हा, प्रदीप नाईक होबरो। हा। इलेक्शन वेनी जेरांगा गुलाल लाग द्या। लागो, लागो। गुलाल, हा, लागो। हा। शे गोरमाटी एक किनवट एरिया चक्के नाकी नाईक निवडता आवगो। पण लोक पेटेरे माई काही गाळ नाक मेले। हाव। लोक पेटेरे माई। हा। काही आज लोक असे लगेच। हा। मुंडे पुरता मिठो मिठो बोलच। हाव। आणि पेटे माई कपट रकाडच। रकाडच। पेटे माई, हा, कपट रकाडच। हमार मत हमार एकी घरे माई छेचा। छेनी, छेनी। हमार याडी कजको, हा, काँग्रेसेम छ। हाव। बाप बीजेपीम छ। छ, छ। याडी, हा, काँग्रेसेम छ। हा। बाप बीजेपीम छ। छ। बेटा राष्ट्रवादीम छ। हा। आणि बोडी शिवसेना। शिवसेना। चारी चार पक्ष। चारी चार पक्ष पकड मेले। हा। बाप कजको एवढी एकेन वोट मार। हा। याडी कजको एकेन वोट मार। हा। बेटा एकेन वोट मार। हा। बोडी एकेन वोट मार। वा, वा। हमार घरे माई फुटा फाटीच। छ, छ। बस घरे माई लक्ष्मी नांदी काय? नांदेनी। तर आपण भारी कास केव करा। हा। ए शिलाबाई। हा। हमार खेतेम बकम तुरी दिकारीच कच। हा। बकम रुच कच। पण विणेर वळा न वो तुरीन काटेर वळा माल कत चले जायचं काय नको। हा। हानुच का जण? येर हानु सीक मोटो दिखावच कच। हा बनी। पण मोजेर वळा कुण खा जावच काय नको। हा। हमार, हा, पेरणी टाइमेन किरकिरी। हा। हमार, हा, पेरणी टाइमेन लढाई। हा। हमार कजको मन शांती छेचा। छेनी। हमार मन भनभन। हा। बस घरे माई होती लक्ष्मी नांदे। नांदेनी। ओरे सारू कजको, हा, एकजुटीती, हा, एक मतरेती जर रेगेनी, हा, घर, हा, सुकेती चालच, सुकेती। चालू। आणि दुसऱ्या कुठे याडी केरीच। हा। उभारीन जाऊ देना निकाली घराती। आणि ऊ जीवन छ मारा, ऊ जीवन जगे सारू। हा। चालू विषय पर हमारे सज्जन आडे गणेशवाड़ी, हमारे काका सामती आणि हमारी दादी सामती सद्दा हमेन भजनेर ऊपर 50 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। शिवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। पछ हम डोकरा लेंगी माईच के नाको। हाव। सत मतरो वोत गोकुळ नगरी। वा, वा, वा। आणि वोसी नगरीमा सेवा भाया वसगो। बस मतरो रेचा। हाव। हमार तांडे माई मत छेचा। छे रे, छे। हम देर, हा, शे एकराचा। हाव। इलेक्शन आवगो र। हा। काही सण काही नको, जास्त ती जास्त तो हमार भावकी माई लढाई। लढाई, लढाई। जास्त ती जास्त। हाव। हमार कती देखो तो। हाव। जास्त ती जास्त भावकी माई लढाई, हमार, हा, गुरार बद्दल लढाई। पण हा। तुम्ही ना ते पर भावकी भारी जल्दी एक जागा उभे ना। हा। हा नु? कुणसी कामेन देखो। हा। हमार भावकी जसे काही 50 एक ताट्या मुंड्या काढणे चालू, तट रिये, मुंडा सुजाड। हा। आणि उभे ना ते केना के? हा। बराबर गरज छे। छे, छे। हा, पहिला हानु लाईन लाग जाव, लाईन। लागच, लागच। जना हमार एकजुटी वच। हा। पण वोरा अंग जर एकजुटी नी एक मतरी जर रिदे नी, हा, कती डाग लागे नी, डाग। लागे नी। पण खरो केन चाले, हा। लोकू लागच। खरो केन चाले तो लोकू लागच। लागच। भला केन चाले तो आचोच कच। हा। पण खरी वाते लोकून लागरीच महाराज। हा। पण संत महात्मा कच, हा। ओमाईच राम छ, ओमाईच। राम। खरे मनक्या वेला छ। छ, छ। आज बी तम देखो महाराज। हा। सोनो सोनोज रच अन चांदी चांदीज रच। रच, रच। आज बी एक पांगरी तांडे माई। हा। छे छे के तो 20एक लोक आचेज रच। हा। रचच। हा। पण वंदूर लोक टीका करच। करच। वंदूर लोक, हा, टीका करच। हा। तो आछ्या मनक्या वेला पडत दे। पडत, पडत। एक दन वंदूर जीत वच। वच, वच। आज बी तम देखो नी। हा। तम हाटेम जाव, हाटेम। हा। तो मरचा वाळ बडाव करच। हा। टमाटा वाळ बडाव करच। बडाव करच। वेंगणे वाळ बडाव करच। हा। पण सामळे काई कनाई सोने वाळ। हा, हा। सोनो लेलो सोनो। हा। 20,000, 25,000 सोनो लेलो। हा। अनु बडावच काई? बडाई नी। बडाई। वर्षेमा एकच वेळा तरी गिराईक आई वर घर। हा। दकाने हम। वर्षेमा एकच वेळा गिराईक आई नी। हा। जत्रा जर माळा येत रे। हा। एक दन एम कसं कसं कमाई करलच। करलच। जो सोना सोनाज रच। खाली पुष्मीना वेद केरे जावो। तो काय? आकातनच छेनी वय बिया। लोक बका हुशार छ। हा। ए, पुष्मीना आगे तो सोनेर भाव पडत असतो, आगा आगा लेल देस। हा। पुष्मीनाम लेर जमीन करेन, डिसेंबर महिनाम लेल देस। हा। लोक अब काय अनाड़ी रेगे कोनी। लोक घणे हुशार वेगेच। हा। वकील वकील रच। हा। अन चपरासी चपरासी रच। रच। हा। लोक जनाच वळखलच। हा। आज बी तम देखो नी। हा। हमार तांडे माई नटनट करन, LLB करन वकील लागोच। हा। पण ऊ चपरासी हुशारी किदो होती। हा। चपरासी हुशारी किदो। किदो। अन वकील साहेबेन के लागो। हा। साहेब के लागो। हा। तोन के लागो 80,000 मिनार पगार छ के लागो। हा। अन मन 10,000 का छ के लागो। हा। जना वकील रेन केरोच, म भक्कम अभ्यास किदोच के लागो। हा। सारी आयुष्य माई घाल दिनोच के लागो, करतानी म वकील होयोच के लागो। हा। पच मन 10,000 छ अन तोन 80,000 छ के लागो। हा। पण हा। तोन के लागो केस लान देणू म छ। हा। तोन कापी पुराणू म छ। म छ। तोन पाणी तरस लागी तोई देणू म छ। म छ। टिफिन डबा लाणू म छ। म छ। हर एक काम करणू के लागो। हा। तोन 80,000 मन 10,000 का के लागो? हा। ना वकील रेन केरोच, बेटा, ये अनाड़ीच के लागो। हा। एन शिका जाणू के लागो। हा। तोन पगार जर बढाय नी के लागो। हा। तो मार रूम मा आजो के लागो। आजो, आजो। वकील काळकोट काळाको। हा। एबले मेल दिनो। मेल दिनो। तोन पगार जर बढाय के लागो। हा। तो म कूं जु कर के लागो। हा। वकीलेर मुळ्यांग ती टेबल र। हा। वकील कजो हाणू टेबले पर पाची आंगळी छीदी करन मेल दिनो। मेल दिनो। अन चपरासीन के लागो। हा। अरे जतरी ताकद छ ओतरी ताकद काढन मार के लागो। हा। ई र वकील, हा। ई र चपरासी। हा। कतराई देखो तम, चपरासी चपरासी रच, वकील वकील रच। रच, रच। चपरासी विचार किदो, बेटा भक्कम दनेर मन वकील सतारोच के लागो। हा। आज काई मारे को मार लेणू के लागो। हा। हानू वकील हेत हात मेल मेलो, हा, टेबले पर। हा। आणि चपरासी, हा। जाबडी भीचो। हा। हानू मुठी वाळो। हा। आसो ताकतेती मारो। हा। आणि वो वकील। हा। वो सपडकेसी के जो हात के जो हानू काढ लिदो। हा। वो चपरासी हात टेबले पर पडगो। पडगो। जसो पडो। हा। और पाची आंगळी हानू खळखळ वेगी। वेगी, वेगी। वकीलेन के दिटो हात के लागो। हा। येन वकील केच के लागो। हा। चपरासीच के लागो, करतानी तोन कमी पगारच के लागो। हा। वो वकील छूं करतानी मन ज्यादा पगारच के लागो। हा। अब जो के लागो तार पगार पडगी, घर जो के लागो। हा। अन पाची आंगळी खळखळ करतानी कजो घर गो। गो। अन वोर बाईन क्या कजो शेजारी घर 400 रुपयाती धनेर पाणी भर। हा। अन वोर बाईन क्या कजो, आव बेटी। हा। साबळी काई के लागो। हा। आज के लागो पगार बढान आईच के लागो, तारी के लागो पगार बढा दूच। हा। जना वो बाई रेन केरीस, तू काई बढाईच, बढा के लागो। हा। जना म कूं जु कर के लागो। हा। पण वो वकील र ई चपरासी र। हा। ई रेन काई कच। हा। ई रेन के लागो, एक बात सांभळ के लागो। हा। म मार गाले हात मेलूच के लागो। हा। म मार, हा, गाले हात मेलूच के लागो। हा। तारे माई कतरी ताकद छ, हा। ओतरी ताकदती मार के लागो। मार। वकील टेबले पर हात मेल मेलो। हा। ई चपरासी गाले हात मेल दिनो। हा। बाई मी क्या काई पेटेर माई गाठ बांधण काई नको। हा। कतराक दनेर रिसरो को माटी पर। हा। आसो जाबडी भीची। हा। आसो मुकी तोली। हा। पण वकील टेबले पर हात मेल मेलो करन काढ लिदो। हा। पण ये भोगनेन कळो कोनी चपरासी। हा। ई गाले पर हात मेल मेलो। हा। अन बाई आसो मारी। मारी। वकील काढो तुझ हात कचो को हानू गाले परती काढ लिदो। काढ लिदो। बत्तीसी हेट पाड लिदो, बत्तीसी हेटी। पाड लिदो। जो वकील वकील रच। हा। अन चपरासी। चपरासी। चपरासी रच भ्या। कारण जिबडे माई आतानी, हा। भूक जायची आणि एक वेळा जर कळगो, हा। वोन मळगो, वोन। मळगो। झाड दो, झाड दो, पछा। झाड जो, झाड जो, पछ जमाळ जो, जीवण जगो जो, जीवण। जगे जो। झाड जो, झाड जो, पछ जमाळ जो। जीवण जगा जो। झाड जो, झाड जो, पछ जमाळ जो, जीवण जगा जो। हितेरी वाटेन सांभळन लेणू। बाबा। आची वाटेन। मान जाणो। मान जाणो। पण हम मानरे छ काई? हा, हा। हम मानरे कोनी। हा। आज बेटारेन बापेन केरो। केरो। बापरेन बेटान केरो। हा। ए बेटा। हा। जो। जो। बळद छोडन खेतेम जो। हा। आणि बापरेन कच। कच। ओ बेटारेन केरो। हा। ए बा। हा। तू बोल मत कच। हा। ए बा। हा। तू बोल मत कच। हा। हाव रा। हा। तार नामी 4-5 एकर करनाको करतानी तो मन सांभळेर पाळी आरी। हाव। का? भूक देदारी। हाव। करतानी जाळजो, हा। छाळजो, हाव। अन पचच माळजो। माळजो। बाबासाहेब आंबेडकर तो आब केरोच। हाव। शिका, संघटित व्हा, संघर्ष करा। बाबासाहेब आंबेडकर आब को। को। पण वोरे अंग हमारो, जेन देमागुरु काचा देमागुरु। हाव। देमागुरु को, हा। शिकच, शिकावच, शिके राज घडावच, हा। शिक जेरी साज पोळी। हा, वोरे ऊपर घेर कचोळी। कारण हमारो देमागुरु केनाको शेतकरी माई महाराज। हाव। कारण जाळजो, हा। छाळजो, अन पचच माळजो, पचच। माळजो। आचो बोला। आचो भलारो करो तर्क। हा। हा, पछ कामे माई काहीच पडेनी फरक भेना। वा, वा। हम आचे भलार तर्क कोनी कर। हा, हा। आज भी तम देखो नी। हा। एखादी पांगरी तांडे माई गोरगरीबे छोरी छ। गोरगरीबे छोरी छ। हा। अन वोन बारगामेती कच को छोरीन देखेन आयच। आयच। छोरीन देखेन आयेर बाद कचच नी। हा। अरे, ओ, भिक्यार छोरी कसेक छ कच। तो सपड के शिके देव। के देव। काई के देव? हा। काई भिक्यार छोरी छ। देखेन भी हानू पीळ जरद हळदेर गाठ छ। छ, छ। काम धंदेन तो वन जोड छेई छ। छेनी, छेनी। चुलेन भी जोड छेई छ। छेनी। अतरा जर के दिने नी। हा। पामण। हा। पामण कजको हानू बिना देखे सगाई कर जावच। कर जावच। एके मिनाम कजको साखरपुडा वे जाव। हा। दुसरे मिनाम वोर वाया वे जाव। हा। हानू के दिने तो। हा। हम हानू कानी। हा, हा। हम हानू कानी। भिक्यार छोरी। हा। हा। ठीक छ। हा। पण। पण। पण जर माई घाल दिने नी। हा। पामण वळखलच काहीतरी कुछ तो दाल में काला है, दाल में काला है। बेटा, आपणे आचो तो करतो आई, पण भला तरी मत करा, भला तरी मत कर। आचो अबे नी तो मत करा बाबा। भारी पडा मेला। आवा। आचो वेणी तो मत करा भला। हा। अन बुढापणेम पछ भारी पड वेला। वा, वा। आज भी तम देखो नी। हा। हा। एके जागे संत कच, हा, वा। कर बंदा नेकी का काम, हराम का खाना छोड़ दे। हाँ। अरे अच्छा किसी का हो नहीं सकता। बुराई करना छोड़ दे। बुराई करना छोड़ दे। हाँ। फूल बनकर सुगंध ना दे सकते हो, हाँ। तो कांटे बनकर मत चुभना। वाह। आज भी संत केरे, पण हम सांभाळले रे। हा। आता सांभाळलाचा। हा। आता सांभाळले ते, आतेती जर रोडे जर चले गे नी। हा। हा, हा। हा। इंदूर काई छ कच बे? हा। इंदूर केर काम छ कच। केरेच। अन केव करच कच। हा। पण हम, हा। फुलवेन तो वास कोनी दे रे। दे रे। हम जास्तती जास्त काटावेन भुजरेचा, काटावेन। भुजरे। अन आपणे गोरमाटी समाजेम काटा असे छ। हा। वर सांभळो। हा। बंबोळीर काटा भुंजन निकळ जाव। निकळ जाव। ककेडार काटा। भुंजन निकळ आव। लोदियार काटा। भुंजन निकळ आव। बोरेर काटा। भुंजन निकळ आव। पण काटा कुणसो निकळे? कुणसो? आबोर सुरुवात। सुरुवात। जे आपण धोळो धतुरो केरेचा। हाव। बेटा, वो काटा भुंजणूच ना। हाव। आणि एक वेळा जर भुंजगो नी, हा। हा, सारी येडी जर पाकी। हाव। राते माई बाहेर निकळ, निकळ। राते माई। हाव। पछ वो काटा आपणेन मळे छे। हा। आपणेन, हा। केरी मदत न करता हो तो मत करा। हाव। पण केरी भला तरी मत करा, भला तरी मत कर। करण संत कच, हा। झाड जो, झाड जो। लाख संपत्ती कमायेपेक्षा संपत्ती घडाव दोरा। ए बाबा। यान कलम असो लगाव तो रे झाड। लाख संपत्ती कमाए पेक्षा एक संतती कमाओ महाराज। आज भी तम देखो, परशुराम महाराज, रामराव बापूर बाप, परशुराम महाराज भजन बोल कच। परशुराम महाराज भजन बोल, बोल। अन वोर भजनेन सांभळे सारू दुरे दुरे ती लोक आव। अन परशुराम महाराज जुने जमानेर भजन बोल। असो भजन बोल कच। अन मुण्यागेर मनक्या रोयेन लाग जाव। जना परशुराम महाराजेन कच को पिसाद कच। जना वो 4 आना, 8 आना काई काई वो रेते ते वो काळे माई। पिसाद कच परशुराम बापू। वो परशुराम बापू काई कर, ओंदुर पिसा लेल, अन मुण्यां धुणीरे माई अंगार हानू चालू र, वो माई पिसा बेग द कच। बेग the. जना लोक बापून भांड कच परशुराम महाराज। बापू, दुरे दुरे ती भजन सांभळेन आवाचा। अन तोन अतरा वेळा ती हम कमाई कर कर लावाचा को पिसा दाचा। अन तो अंगारे का फेकेची? जना परशुराम बापू सेन क कच। भेंडे हो, तमार जो पिसा मा अंगारे फेकरोच को लागो। ये राख वेन एक दन पाक वेन आये, पाक वेन। आये। अन वो परशुराम बापू काम कीधा। तणी राखे माई ती पाक रामराव बापू जलमेन आयो। अन पिसा पिसा कमान मेल दिनो, पिसा पिसा कमान मेल दिनो। जो लाख संपत्ती कमाए पेक्षा एक संतती घडालो महाराज। नीता हम कोटी रुपया कमा लिया, पण हमार लारेर औलाद आज छे। पण पिसान काई चाटन खाय, पछ ओर काई खेतेन चाटन खाय। नीता हमार औलाद पिदाड छ, अन हम कच को वावरा वावर लेते हिंडरे छ। हमार औलाद पिदाड छ, अन हम दनेर कच को 1 एकर, 2 एकर लेते हिंडरे छ। वो खेत लेन कामी छे। औलाद आज छे, पछ हम खेत लेन काई करिया? इदे बर सांभळो। पांगरी तांडे माई एकांदी आचे मनक्या कन 100 एकर वावर छ। छ, छ। पांगरी तांडे माई एकांदी मनक्या कन 100 एकर वावर छ। छ, छ। अन बेटा पिदाड्या छ। एके महिना माई 100 एकर वावर वेच नाकच अन 1च गुंठा रकाड। रकाड। अन ये पांगरी तांडे माई एक मनक्या कन 1च गुंठा जमीन छ। छ। अन वोर बेटा आचो छ। उ 100 एकर जमीन कर सकच एके महिना माई। औलाद आज रे। कारण लाख संपत्ती कमाए पेक्षा एक संतती घडालो, संतती घडालो। अन वो संतती जर हमारे आबाई कोजू, याडी हुनकी अन फुलसिंग नायक। ये कच को उमरीर वारी किदे। किदे। उमरीर वारी करेर बाद आसो कच को लाल जलमेन आयो। आयो। जेन 11 वर्ष कच को मुख्यमंत्री रिदो। असो मुख्यमंत्री आपणेन दुबार मळे नी माय। असो मुख्यमंत्री मळे नी। अन मुख्यमंत्री आपणे सारू ही कष्ट वेला किदो। पण वो लोक मार नाके महाराज। आचे मनक्यान लोक मार नाके रेच। तम आज टीव्ही पर, न्यूज पर देखो। जेन आपण वाल्मिक कराड केरेचा, जेन सरपंच रे ऊ सरपंच। सारी तांडेर सरपंच रे, सरपंच आसो रे ऊ। जेन आपण संतोष देशमुख केरेचा। ओन मार नाके। आज वोरे सारू कच को सारी तांडो बीडेर एरिया जो छ, उपोषण मांड मेलेच महाराज। का? आचे मनक्या सरपंच, आचे मनक्या लोक काटो काढ नाकच। आचे मनक्या लोक काटो काढ नाकच। कारण जीवन थोडा दनेरो छ। ई जीवन थोडा दनेरो छ। ज्यादा दन बचेर पेक्षा, ज्यादा दन फेडिया रेर पेक्षा कमी दन कच को रा, पण वागवेन डरकाळी फोड जावा, डरकाळी फोड जा। अन वो काम हमारे मुळ्यांग महाराज, सेवा भाया, जेता भाया, रामराव बापू, वसंतराव नाईक, सामका याडी, मीराबाई, जनाबाई, सखुबाई, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, प्रेमसिंग बापू, ये से देवी देवता असे नाम कमान चले गे। आज लोक ओंदुर कमाई फुटरी कोनी, फुटरी कोनी। देवाचा भाव भजू दे। जते ताणू आपण देवेर वाणी। हाव। जते ताणू आपण देवेर वाणी। हा। देव आपणो वे। वे जी, वे जी। देव, हा, आपणो वे। हा। पण आपण देवेर वेरे कोनी तो देव आपणे सारू कत व्याव? वे जी। आपण पहिलो देवे सारू घसाणू लागच। हा। जना देव आपणे सारू घसाव। घसाव। हम घसारे कोनी। हा, हा। हा, हा। हा। निव्वळ देव देव करते हिंडरेच। हा। पण देव हानुती पायनी महाराज। हा। तमेन हमेशा मालम छ। हा। संत महात्मा ऋषी मुनी आपणेन समजा समजान केगेच, हा, आपण देवे सारू वेणू लागच। तमेन मालम ये। हा। तम टीव्ही माई सिरियलेम दिटे वियो। हा। तम रामायणेम दिटे वियो, पांडव प्रतापेम दिटे वियो। हा। जना दुरोपता, हा, दुशासन, दुर्योधन साडी खेचरे ते। हा। जना दोई हात उचर, दोई हात उचर, हा, अन कौरव साडी खेचरे। हा। पण कृष्ण भगवान तरी वन साडी पुराय कोनी। का? हा, हा। जते ताणू तू मार वेनीस, वते ताणू म तारो होनी। जना दुरोपता कृष्ण भगवान हुई, हा, करतानी देव ओर होच। कारण जीवनी खूप सुंदर छ। आबे लोगो शांतपणाती सांभळे। आताच मारे टाइम कसे कार्यक्रम समाप्त कर दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय राम राम।